सोल्जर सेफ्टी राखी। नमस्कार दोस्तों, वाराणसी में रक्षाबंधन पर बहन लोगन कुछ अलग कइले बाड़े, ठान लेले बाड़े। अब की बेरा कलाई पर बांधे वाला राखी खाली भाई बहन के प्रेम के प्रतीक ना बल्कि देश के जवानन के सुरक्षा के संदेश लेके आइल बा। काशी के जूनियर साइंटिस्ट श्याम चौरसिया के नेतृत्व में निजी स्कूल के छात्रन जवान खातिर अनोखा AI सोल्जर सेफ्टी राखी के प्रोटोटाइप तैयार कइले बाड़ेन। देखे में ई राखी जैसन बा बल्कि एमे कई आधुनिक तकनीकी के इस्तेमाल कइल बा। ए मोर भैया राखी में आपसे हम बता दी कि ट्रांसमीटर, रिसीवर, ब्लूटूथ, कैमरा, माइक्रोफोन और बैटरी जैसन तकनीकी लगायल गइल बा। प्रोटोटाइप में सोल्जर सेल्फ चार्जर सिस्टम भी रखल गइल बा। दावा ई बा मोर भैया की ई तकनीकी सीमावर्ती इलाके में तैनात हमनी के जवानन के आपसी संचार और सुरक्षा में मददगार हो सकेला। जवानन खातिर पहले भी बना चुकल बाड़े तकनीकी जूनियर साइंटिस्ट श्याम चौरसिया जवानन के सुरक्षा के ध्यान में रखे खातिर पहले भी कई प्रोटोटाइप तैयार कर चुकल बाड़े। एमे टेक्नोलॉजी, आर्मी हैंड ग्लव्स, आर्मी एंटी अटैक सिस्टम और AI आर्मी जैकेट शामिल बा। अब रक्षाबंधन के पावन मौका पर छात्रन के ई अनोखा पहल भाई बहन के प्रेम के भावना के देश सेवा से जोड़ गइल बा। रक्षाबंधन पर बहन भाई के कलाई पर रक्षा सूत्र बांध के ओकरा लंबा उम्र और खुशहाल के कामना कइले बाड़े। बाकी ए बेरा काशी के छात्रन देश के सीमा पर ड्यूटी करे वाला जवान खातिर राखी में सुरक्षा के संदेश जोड़ दिले बाड़े। धागा छोटा बा बाकी भावना बड़ बा। ए मोर भैया भाई के कलाई से निकला रक्षा के संकल्प अब देश के सीमा तक पहुंच गइल बा। बहुत बहुत धन्यवाद ठान लेले बाड़े। अब की बेरा कलाई पर बांधे वाला राखी खाली भाई बहन के प्रेम के प्रतीक ना बल्कि देश के जवानन के सुरक्षा के संदेश लेके आइल बा। काशी के जूनियर साइंटिस्ट श्याम चौरसिया के नेतृत्व में निजी स्कूल के छात्रन जवान खातिर अनोखा AI सोल्जर सेफ्टी राखी के प्रोटोटाइप तैयार कइले बाड़े। देखे में ई राखी जैसन बा बल्कि एमे कई आधुनिक तकनीकी के इस्तेमाल कइल बा। ए मोर भैया राखी में आपसे हम बता दी कि ट्रांसमीटर, रिसीवर, ब्लूटूथ, कैमरा, माइक्रोफोन और बैटरी जैसन तकनीकी लगायल गइल बा। प्रोटोटाइप में सोल्जर सेल्फ चार्जर सिस्टम भी रखल गइल बा। दावा ई बा मोर भैया की ई तकनीकी सीमावर्ती इलाके में तैनात हमनी के जवान के आपसी